मैं लुथार कुजूर कुआरमुंडा सुंदरा डिस्ट्रिक्ट से कहत हूँ। तो आज के प्रोग्राम में जाकर पहले चालू परमेश्वर के शरण में आओ और छोटा सा प्रार्थना करब। हे परम पवित्र सर्ववासी दीन दयालु प्रेमी पिता, रौरे के धन्यवाद देविल प्रभु इस सुंदर जीवन समय और अवसर लगिन कि प्रभु अभी तक पे हमरे के भले चंगे रह के प्रभु इस समय ले पहुंचाई सबत सुबह, इसलिए तो के तन मन धन से प्रभु धन्यवाद देविला। आज जितना भी भाई बहन इकट्ठा हुए हैं सबके अपन चरण में सौंपा थी प्रभु, सब कर मान दिल आत्मा के तो खोल दे कि प्रभु तोर सच्चाई तो जो चाहिए मनुष्य जाति तोर का इच्छा है के हमरे भली भांति के समझ सकाब, जान सकाब और उकन सच्चा लेकर बोले के बोला बन सक। प्रभु हम सब दुर्बल निर्बल अज्ञानी पापी गुनाहगार मनुष्य की हमार सब पाप गुनाह के तो क्षमा कर और पवित्र आत्मा के द्वारा दिन प्रतिदिन अगुवाई मदद कर कि प्रभु तेरी इच्छा योग्य तेरे महिमा योग्य जीते हुए तोर पीछे चले वाला बन सका। ये छोटा सा आशीष के तेरे बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, सुन और तेरे महिमा राज में ग्रहण कर, आमीन। तो मैं आज के सवा स्कूल पाठ में छोटे बड़े जितना भी संत उपस्थित हुई हैं सबके स्वागत करो ना और तहे दिल से धन्यवाद देवे ना कि पिता परमेश्वर के राशि अनुग्रह कृपा से हमरे आज के शब्द पाठ में उकर पवित्र दिन उपस्थित हो सकीला। तो चलो परमेश्वर आज ये हमरे के इस तिमाही के 8वां पाठ में का बताए चाहे ना देखा। आज के पाठ है के जीवन के चुना। तो बीते सबत हमारे देख रही व्यवस्था और अनुग्रह के बारे सीख रही कि व्यवस्था पालन से हमार उद्धार नखे, कहे कि व्यवस्था हमरे के पाप के सूचना देवेला, केवल यीशु मसीह के अनुग्रह ही से हमार उद्धार होई अगर हमरे यीशु के अपन जीवन में अपनाव। आज के याद वचन ई लेखन कहेला व्यवस्था विवरण 30:19 में वचन कहेल, आज मैं आकाश और पृथ्वी दुयो के तोहार सामने ई बात लगिन साक्षी बनात हो कि मैं जीवन और मरण आशीष और श्राप के तोहार आगे रख हो, सेकर लागिन तोय जीवन ही के अपनाए ले कि तोय और तोर वंश दुयो जीवित रहबा। आज दुनिया के मानव जाति तथा विशेष करके मसीह मान लगिन अपन जीवन के बारे चुने के एक गंभीर बात है। वचन हमें कहेल हमार सामने दुई ठू ही रास्ता आहे, एक तो अनंत जीवन और दूसरा अनंत मृत्यु, तीसरा रास्ता बिल्कुल नखे। वचन हमें सलाह देवल की तो जीवन के ही चुन। इस हफ्ता व्यवस्था विवरण के किताब में अनंत जीवन के पावे के लगिन हमरे के का करे के लगी और अनंत जीवन कहाँ पाए सकब देखब। तो चलू जाब आज एतवार के पाठ में जेकर शीर्षक है के जीवन के वृक्ष। हमरे अस्तित्व में रहे के लगिन नी चुन ही कि केहो इठिन रहे के लगिन नी कही हैं। हमरे कहिया जन्म होली और हमार माता पिता के रहे नी चुन ही। हमार आदि माता पिता आदम हवा संगे हो यह बात रहे। मनुष्य के रूप में हमरे के केवल अस्तित्व दियल गेलक, मगर परमेश्वर हमें अस्तित्व में बन रहे के लगी विकल्प दे हैं, वो है के जीवन। अनंत जीवन पावे के लागी चुनाव करे जे यीशु और इस क्रूस में होकर मरे से हमार पासे हो सकेला। अदन के बारी में जीवन के गाछ ईश्वर उगाए रहे। परमेश्वर आदम और हवा के अदन बारी में रह रहे कि उकर देखभाल करवाएं और रक्षा करवाएं। ये भी आज्ञा दे रहे कि सब गाछ के फल बिना धीधा से खाए सकल, भले और बुरे गाछ के फल के छोड़ के, जेके हमरे उत्पत्ति 2:15-17 में देखिला। मगर हमार आदि माता पिता परमेश्वर के वर्जित फल के खाए के आज्ञा तोड़लाएं और पाप करलाएं। उमन जीवन वृक्ष के फल खाए के आनंद जीवन के अधिकारी होएक रहे, मगर गलत चुनाव लगिन अनंत मृत्यु के भागी होलाएं। जीवन के गाछ पवित्र शास्त्र मुताबिक अमरता देतक। इके बाइबल के पहली किताब से आखिरी किताब में हूँ प्रकट करल आहे, जेके प्रकाशित वाक्य 22:14 में हमरे देखिल। हमरे के जीवन के पेड़ तक पहुँचे रहे, पाप के कारण वो पहुँचे के हमरे हेराए दिली। यीशु और उद्धार के योजना लगिन धन्यवाद के आखिर में पाप पूरा खत्म हो जाई। जे मन जीवन के चुनबाए वो मन जीवन के पेड़ तक पहुँचे परबाए, जे हमार लगिन शुरू से सुयोग मिल रहे। चलो समर के पाठ में उकर शीर्षक के बीच के डहर नखे। पूरा बाइबल में हमरे के दुई ठो उपाय से एक उपाय में रहे हुई, एक तो अनंत जीवन और दूसरा अनंत मृत्यु। जे मन परमेश्वर के आज्ञा के नी मनबाएं और पाप करबाएं वो मन अनंत मृत्यु के भागी होबाएं। रोमी 6:23 में वचन कहेला कि पाप के मजदूरी मृत्यु है के, मगर परमेश्वर के वरदान मसीह यीशु में अनंत जीवन है के। उत्पत्ति 7:22-23 में देखिल कि अविश्वास के कारण से नूह परिवार के छोड़ के जगत के सब जीव जंतु नष्ट होलाएं। जीवन व्यक्तिगत रूप से यीशु के ग्रहण करबाएं और उकर आज्ञा मान के उकर संगे चलबाएं, ओहे मन अनंत जीवन के अधिकारी होबाएं। पहला यूहन्ना 5:12 में के हमरे स्पष्ट तौर से देखिला। ई दुई ठो उपाय छोड़ के मनाव मन लगिन तीसरा उपाय नखे। आज हमार ठिन चुनाव करे के अवसर आहे, अनंत जीवन या तो अनंत मृत्यु। कौन के हमरे अपना अपन अपन पासे आहे। पाठ में जब शीर्षक है के जीवन और अच्छाई, मृत्यु और बुराई, आशीष और श्राप। व्यवस्था विवरण 30:20 में परमेश्वर के वचन देखा है प्रेम और आज्ञाकारिता के का संबंध है। ईश्वर के प्रेम करब तब उकर आज्ञा के माना, उकर ऊपरे भरोसा करब तो उकर संगे जुड़ रहब। परमेश्वर खुले तौर से दुई उपाय में से एक के हमरे मन के रख हैं। ई बात के आदम और हवा लगिन भी रख रहे और दूसरा कोनो रास्ता नखे जैसन बाइबल दिखायला। हमरे एक तो परमेश्वर के सेवा करे चुनब और जीवन पावब, नहीं तो मृत्यु के चुनब। प्रभु हमरे के स्वतंत्र इच्छा दे हैं चुनाव करे के लगिन। सेकर से कहे जीवन के चुन, आशीष के चुन, अच्छाई के चुन, ना कि मृत्यु, बुराई और श्राप के। सेकर से स्वतंत्र इच्छा, स्वतंत्र चुनाव के पवित्र उपहार के छोड़ के दूसरा के कोनो मतलब ही नखे। आज हमरे के ईश्वर लागिन विश्वास योग्य रहे आहे कि नहीं, विचार करब। बुधवार के पाठ में जाब जेका शीर्षक है के तोर लगिन बहुत कठिन नखे। इठिन दुई गो सवाल उठेल। एक, का यदि आदिमन पश्चाताप करबाएं और अपन बुरा रास्ता से दूर हो जाबाएं। दूसरा, अगर उमन नहीं मनबाएं तो उमन के का हुई। परमेश्वर हमर से आज्ञाकारिता चाहे ना। प्रभु केको शक्ति सस्ता अनुग्रह नी देवाए ना। कोनो भी होई हमरे के परमेश्वर के अपन प्रेम देखाए चाहिए, जैसे कार्य के लागिन कही रहा ओकर आज्ञाकारी होए से हमरे अपन प्रेम के देखाए सकीला। व्यवस्था विवरण 30:11-14 में कैसे परमेश्वर अपन प्रेम के दिखाते हुए प्रेम से अपन आदिमन के अपील करत रहे। परमेश्वर ऐसे कोनो नहीं मांगत रहे जे कि कठिन और मुश्किल है। व्यवस्था विवरण 30:14 में वचन कहेला, लेकिन ये वचन तोर बहुत नजदीक तोर मुंह और मन में हूँ आहे, ताकि तोय इकर में चलबे। सेकर से आज्ञा नहीं माने के कोई बहाना नखे। अगर अनुग्रह और विश्वास से जीवन के चुनाव तो उके पावाब। गुरुवार के पाठ में जब उकर शीर्षक के उपासना के सवाल। यहोवा और इसराइली मान के बीच वाचा के जे संबंध रहे उकर केंद्र रहे उपासना या आराधना, जे चीज उमन के अलग अगल बगल के दुनिया से अलग बनात रहे। एक देश के हिसाब से उमन सच्चे परमेश्वर के उपासना करत रहे। परमेश्वर व्यवस्था 32:39 में सेकर से कहेल की मोहि यहोवा है को और मोर संगे कोनो देवता न खाए। सेकर से परमेश्वर इसराइली मन के बार बार चेतावनी देवत रहे कि मोके छोड़ के दूसरे देवता मन के मनबा होले तोहरे के नष्ट कर देबो। ई के व्यवस्था विवरण 4:19, 8:19, 11:16 और 30:17 में देखिला। परमेश्वर ही हमार सृजनहार मुक्तिदाता के हिसाब में हमार आराधना के योग्य है। कहें ईश्वर ही हमरे के जीवन दे हैं, अच्छाई और आशीष के दाता हूँ ओहे है। कहें सेकर से हमरे उकर उपासना करब। प्रकाशित वाक्य 14:6-12 में हूँ तीन स्वर्गदूत के सनातन संदेश आगाह या तो न्योता देवे। परमेश्वर से डरा और उकर महिमा करा, उकर भजन करा, जे स्वर्ग पृथ्वी और समुद्र और पानी के स्रोत बना है। हमार फिर एक ही बात है का हमरे सच्चे परमेश्वर के उपासना करब और जीवन के प्राप्त करब। परमेश्वर हमरे के उकर पीछे चले के लगिन बध्या नहीं करे ना, जैसे इसराइली मन संगे हूँ कर लें। सवाल हमर लगिन कि दूसरा देवता लगिन यीशु के प्रति हमर भक्ति और निष्ठा के छोड़ा थी तो दूसरा देवता लगिन यीशु के प्रति हमार भक्ति और निष्ठा के नहीं छोड़ा थी तो। सबके धन्यवाद देवना ये वचन के सुने के लगिन। चलो, छोटा सा प्रार्थना करे सारे आगो और आशीष। परम पवित्र दीन दयालु प्रभु, रौरे के धन्यवाद दिले तान मान से कि आज इतने तोर बेटे बेटी मन के तोर बचन के सुने के लगिन, उकर बारे सोचे के लगिन, अगुवाई मदद कर ले कि हम इकट्ठा हो सकिला। सारे आशीष लगिन धन्यवाद दिला प्रभु। हमरे के शक्ति और समर्थ दे कि प्रभु दिन प्रतिदिन तोर देखल रास्ता में चले परब और तोर अवे तक अपने के शुद्ध और पवित्र रखब, रख सकब और दूसरे मन के भी प्रभु तोर उधार के योजना, तोर रास्ता काहे के और आदमी मन से ते का चाहिए और तुहें जे एकमात्र जीवित और सच्चा ईश्वर किस बताए सकब। ई छोटका सन आशीष के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र और प्रकर नाम से मांगिला, ग्रहण तो तोर महिमा राज में स्वीकार कर। तथास्तु, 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 आमीन।